अपने पुरु बाबा गइल लेकिन संजय चाचा के बहुत बहुत धन्यवाद। बाद में ले ले। अच्छा ठीक बा, वहां के भेज दी, बेटी लाग के सुना देल बनी गोड़ लाग लाग। एगो लड़की के विदाई होता, विदाई जब होता तो उनकर पिताजी ए हाला। अच्छा हम ले लेते हैं, धन्यवाद। तो उनकर पिता जो बड़े वो लड़की के दू गो बात समझावत है कि जात पड़ू अरे बबुनी ससुरावा सिखी हो सहुरावा ए बेटी सिखी हो सहुरावा ए जात पड़ू बबुनी ससुरावा जात पड़ू बबुनी ससुरावा सिखी हो सहुरावा ए बेटी सिखी हो सहुरावा ए बेटी अपना बेटी के समझाओ करे कि जब ससुरा में जइहो सासुर जी के माई बुझी हो ससुर जी के बाबू ससुर जी के माई बुझी हो ससुर जी के बाबू ससुर जी के माई बुझी हो ससुर जी के बाबू सेवा टहल करी हो रखी हो मनवा पकाबू मनवा पकाबू मनवा पकाबू। एगो आग्रह बा करी हो जनी नदी संग कसुरावा करी हो जनी नदी संग कसुरावा सिखी हो सहुरावा ए बेटी सिखी हो सिखी हो सहुरावा ए बेटी सिखी हो और का तोहरे बचावे के बा बाबूजी के पगड़ी बाबूजी के पगड़ी बाबूजी के पगड़ी जहाँ कुछ कइलू तो हंस लागी नगरी हंसे लागी आ घरवा में एगो तहर भाई बड़े यदि कहूँ गलती कइलू तो खाइले है अरे गोलू जी महुरा खाइली है गोलू जी महुरा
खा लो ये बताओ क्या दिक्कत खाई ली है अरे गोलू जी महुरा अरे सिखी हा सहूरा अरे बेटी सिखी हा सहूरा ए बेटी बना रहा भाई बना रहा वाह वाह अरे बबुनी ससुरावा जब बड़ू बबुनी ससुरावा सिखी हा सहुरावा ए बेटी सिखी हा सहुरावा ए बेटी सिखी हा सहुरावा सिखी हा सहुरावा सिखी हा सहुरावा